पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. समच्या वडिलांमध्ये एकच बिहाडली आणि ती आणि ती पवित्र पवित्र आत्म्यावर आत्म्यावर बेसली. बेसली. नमान मरिये कृपेन भरले समुद्र स्वासा स्त्रिया तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे मये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आपले सुमेचे साखर तुझ्या शब्दाप्रमाणे मुझे तीन जाऊ. नमान मरिये कृपेन भरले समुद्र स्वासा स्त्रिया तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे मये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आणि देवाचं पोत मुनी सलो आणि आमच्या मध्ये जेल नमान मरिये कृपेन भरले समुद्र स्वासा स्त्रिया तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे मये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. भाग्यवंती देवाचे मई आम्हापासोत विनंती कर. ख्रिस्ताच्या बसवण्यागामी भावजांच्या खातीर माग्या येसुम्या भडव्यांपरी खबर दिल्यावर बी तुझ्या भूतान ख्रिस्तान मनुष्य पण घेतले आम्ही समजला त्याच्या कष्टाने कुसावले जीवनपणाच्या आनंदात आम्ही पावसाची शुक्र आमच्या अंतस्करणाने होत म्हणून आम्ही मागता त्याच ख्रिस्त आमच्या समयावर फाता आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसे आधी तसं आता आणि सदा सर्वता आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसे आधी तसं आता आणि सदा सर्वता आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसे आधी तसं आता आणि सदा सर्वता आमेन. देवा गेला भडव्या मुझ्या राखण्या देवा गेल्या सगळ्याच्या भडव्या दैव मुझ्या माका दिला राखण्या तुझ्या सगळे तब्येत माका मुझे दिला, मोत तुझ्या सोडाय तब्येत मुझे माका मोत राग सोडाय, सांभाळणे सलया आमेन. ससना सविष्य उदितांकाय येसुम्या आणि निरंतर प्रकाश संजय फंकोनी समाधान विषय केले आमेन. आमच्या बाप्पा सगळ्यांच्या तुझे नाव पवित्र जा तुझे राज मुख येऊ तुझी खुशी जशी स्वर्गात जाता तशीच या संसारात जा. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आणि आम्ही आमचे सुकलेल्या मोक्षिता तसे आमची पदकां भोगोस आणि आमकां ताड्यान पडून कोण वाईटांतले आमकां निवड आमेन. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची मये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची मये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची मये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसे आधी तसं आता आणि सदा सर्वता आमेन. सगळे आमच्या माईकान म्यूट करूया. आज विशेष राम विशेष रान माग्या आज तुका ताका आम्ही अर्घ दिया या बुधवाराच्या दिसा बसवत विशेष रान त्या समयाक आम्ही अर्घ दिया. या दिसा विशेष रान त्या सोम्याच्या हातात आमचे जीवित समर्पण दिया. देवाचे उतर म्हणता साम 34:7 सर्वेस्पुराक भियेताल्यांक ताचो दूत वेडो घालता आणि तांकां सोडयता. सर्वेस्पुराक भियेताल्यांक ताचो दूत वेडो घालता आणि तांकां सोडयता. आमच्या दोळे आमी तंप्या दोन्ही हात आमच्या काळजाचे दवरया. या बुधवाराच्या दिसा सर्वेस्पुराक भियेताल्या आमकां त्या सर्वेस्पराचो दूत वेडो घालता आणि आमकां सोडयता. या बुधवाराच्या दिसा तो सर्वेस्पराचो दूत आमकां राखता. तो सर्वेस्पराचो दूत आमकां वाट दाखयता. जेन्ना कोबितान जेन्ना
त्या गावाक ताच्या मावाच्या गावाक त्या गावाक वचूंक कसले अजारिया म्हणलो दूत ताचे सांगता गेलो, ताका वाट दाखोवंक गेलो. आज तो दूत आमचे सोबे आसा. तो दूत आमकां सोडून व्हरता. ता देखून आमी त्या सोम्याक करका दिया. ता देखून आमी त्या सोम्याक महिमा दिया. तो दूत जेन्ना सारा म्हणल्या त्या स्त्रियेच्या जिवितान कोणसो देवसार तिच्या जिवितान अडखळ घालतलो, तिका काजर जावंक सोडनातलो. काजर जाल्ल्या त्याच राती त्या हर एका दादल्याक जीवशे मारतलो. तो अजारिया म्हणलो दूत त्या देवसारांतावन सुटका लाभोवंक तो आदार दिता, सोडयता देव. तो दूत आमचे सोबे आसा. तासो दूत, देवाचो दूत आमचे सोबे आसा. देवाचो दूत आमचे सोबे आसा. ता देखून आमी आज सोम्याक अर्घ दिया. आज आमी क्लेम करया. सर्वेस्पराक भियेतल्यांक तसो दूत वेडो घालता आनी ताका सोडयता. आज आमी विश्वास या आमच्या भोंवतणी सर्वेस्पराचे दूत हजार आसात. तो एकच जायचे म्हणून ना, ते संख्या आमकां मेजूंक जायना म्हणटा देवाचे उतर. थोडे जेन्ना एलिशा प्रवाद्यान जेन्ना ताच्या दुता पासून ताच्या साकर गायाजीक ताणे देवाची महिमा पळोवचे पासून जेन्ना ताचे दुस्मान राज्याचे जेन्ना ताचेर धाड घालूंक आयले, ताका एलिशाक बंदी करूंक आयले, गयाजी सगळोच भियेलो. ताणे गयाजी म्हणालो, धन्या आमी मेल्या आनी आमकां कोणाच्यानी वचूंक जायना. पळय हे फौज घेवन आयल्यात आमकां बंदी करूंक. एलिशा म्हणालो, ते तूं पळयताय ते फौज कांयच नाही. आमच्या भोवतणी ताच्याकी बलिश्टी एक फौज आसा, ताच्याकी घट एक फौज आसा, ताच्याकी व्हडले एक फौज आसा. तरी गयाजीक विश्वास जावना. जेन्ना एलिशा प्रवादी ताणें मागणें केलें, म्हणालो, सर्वेस्परा म्हज्या साकरान पळोवचे खातीर ताचे दोळे उक्ते कर. आनी गयाजीन पळयले, ताच्या भोवतणी एक फौज देवदूतांचे सैन्य फौज ताचे भोवतणी पळयले. आमी संवसारी दृश्टीन पळयतना आमकां केवळ दिसता आमच्या विरोध येतले लोक मात्र, आमच्या विरोध येवची सगळी कर्तव्यां मात्र आमच्या भोवतणी आमकां दिसता केवळ वायट मात्र. पूण जेन्ना आमी आत्मीक दोळ्यांनी पळयता, आमी सोम्याची महिमा पळोवंक शकता. सोम्याची महिमा आमी पळोवंक शकता. आज आमी आमच्या आत्मीक दोळ्यांनी पळोवंक जाय. आज आमी आमच्या आत्मीक दोळ्यांनी पळोवंक जाय. आज आमी आमचे आत्मीक दोळे उगोड सोम्या म्हणून मागया. आमचे जिवीत समर्पण दिवन मागया. कितलेशे फावटी देव आमकां कितल्या अवघडांतां राखता. कालच्याच दिसा हांवें जस्ट एक स्टव ऑन केलो, पळोवंकूच ना, रप्पा थंय उजो पेटलो. हांगासर उजो ना, इंडक्शन स्टव कॅनडांत. अचानक पळय रप्पा देवान म्हाका दाखोवन दिलें, हांव रप्पा तो पालवयलो. आनी जाल्यार कितें अवघड जातालें कोणा आमी हांव म्हजें कुटुंब सगळीं घरा आसल्या. त्या देखून देवाक आमी अर्घ दिवया आनी देवा लागीं मागया, देवा आमचे आत्मीक दोळे उगड आस. आमचे आत्मीक दोळे उगड. आमी आत्मीक दिश्टीन पळोवंक जाय. आत्मीक दिश्टीन पळोवचे पासून आमचे दोळे उगड म्हणून मागया. तरी आमचे माईक आमी अनम्यूट कर.
Tatazala doni hatoedkan tasumya kami suti karya. Hallelujah, hallelujah, hallelujah. Hallelujah, Ria Shara bara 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 di bara di bara di bara di bara di bara di bara. Hallelujah, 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 hallelujah. Wai तू बोलतो देवा देवा तू सर्वेश्वर तू बोलतो तू का बेरतले आणि तुझे दूत वेडो करता आम्ही तुझे उत्तर करीता आज या बुधवारच्या दिवसा आम्ही हरियेकल्यानी हरियेकल्यानी तुझे ते सैल आम्ही पळवून जाईल आमच्या भोवतणी तुझी महिमा पळवून जाईल आज आमचे हरियेकल्याचे आत्मिक डोळे उघडे कर बाप्पा आमच्या हरियेकल्याचे आत्मिक डोळे उघडे कर बाप्पा आमचे दैन जे किती तुझी महिमा पळवून किती अडकळ असा ते सगळे पाणलोडे बाप्पा जे किती आमच्या जीवित तुझी महिमा पळव का आडायता ते सगळे आजच तुझ्या पवित्र आत्म्याच्या उजाड लासून बाप्पा लासून बाप्पा आज हरी एकल्याच्या कृपा दे बाप्पा आज आम्ही हरी एकल्याने तुझी महिमा पळवून जाय आज आम्ही हरी एकल्याने तुझा अनुभव पळवून जाय आमचे विरोध दुश्मनाने केले हरी एक जाळ हरी एक पास आम्ही आमच्या मुखार येताना तूच आमका सोडवून येतात ते आमका सोडयतात म्हणलं तो धड भरवून धड पातेने आमच्या ते भरवून जाऊन जाय देवा तसलं भवाट आमच्या ते उपजय जेतना त्या चरक्याच्या बाप्पाने सांगल्या प्रिय सडयम स्वभावाट सडयम स्वभावाट हालेलुया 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 रिया शरा बरा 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 दे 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 बरा हालेलुया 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 उजवाड पंकय जेजू उजवाड पंकय जेजू उजवाड पंकय तुझं जेजू उजवाड तुझा पंकय सम्या तुझी पदवी घेऊन ये सम्या हालेलुया रिया शरा बरा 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 हालेलुया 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 सगळ्या माईक अनम्यूट सुते करिया सगळे माईक अनम्यूट सुते करिया सगळे माईक अनम्यूट सुते करिया आमची स्तुती सर्गेंच्या त्या शिवासना मुखार पावली हालेलुया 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 रिया शरा बरा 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 गट्ट सुते करिया जरा बरा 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 त्या देवाक महिमा जाव त्या देवाक स्तुती जाव हरी एका वाईट सोडू शकता त्या देवाची स्तुती जाव शत्रक मेषद अभेदक कुजाच्या आत सोडल्या दानिये डाग शिवाच्या तोडेता रखल्या त्या देवाची त्या सर्व पदवीची स्तुती जाव पैसे एलियाक सोडलेला राखलेला त्या देवाची स्तुती जाव आवाद्या मुखांतर उलयल्या त्या देवाची स्तुती जाव आपल्या सपुताक या संसारात काढण्याची सडवण केल्या त्या देवाची स्तुती जाव हालेलुया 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 रिया शरा बरा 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 हालेलुया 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 जेसू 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 हालेलुया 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 जेसू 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 स्तुती हालेलुया रिया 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 शरा बरा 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 हालेलुया हालेलुया जेसू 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 हालेलुया रिया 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 जेसू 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 हालेलुया रिया जेसू याकडे आपण असा जेसूची गुण कशी सकत वाढवून येतले असा जांकुरा तुका अपेंडिक्सचे प्रॉब्लेम असा सांगतो जेसू तुका आपण असा पटान त्यातल्या दुख येते असं तुका राईट साइडीन अपेंडिक्सच्या जाग्यार जेसू तुका आपण असा हालेलुया हालेलुया रिया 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 हालेलुया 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 रिया रिया शरा बरा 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 हालेलुया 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 जेसू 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 स्तुती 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 हालेलुया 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 स्तुती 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 महिमा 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 हालेलुया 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 जेसू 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 हालेलुया हालेलुया हालेलुया
hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 Jesus. Suti, suti, suti. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, Jesus, Jesus. पायांच्या डोंगराकडे सखैल मध्ये कोणाकी थंयसर दूख आसा कंप्लीट लिव्ह जाली एकतर थंड जाल्ल्या परी अनुभव जाता सियाकडे. हालेलुया, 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 हालेलुया. जेजू, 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 जेजू. शिरा bara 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 bara. Hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Shira bara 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 bara. Hallelujah, hallelujah. Thank you, Jesus. Jesus. Yes. या मग्नासलान पवित्रत्व बळवंतरान वाढून येते असं बळवंतरा वाढून येते असं Sira bara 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 di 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 di. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Yes. सर्वेश्वरा तू तुझ्या बघले नसा तू तुका सोडायता तो तुका सोडायता Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Magya. पहिल्या घणात विषयी सरांना माग्या समका हजी एक प्लॅन देवा पवित्रात्म्यान आज आम्ही तुझ्या पवित्रात्म्याच्या कृपेन भरोंग साय आज आम्ही आमचे येथळ्या वादळा विरोध आमच्या अस्पत्काय विरोध जैतरो आमका कृपा लागोय आज आम्ही तुझी महिमा पडोंग जाय आज आम्ही तुझो अनुभव करूंक जाय आज आम्ही तुझो अनुभव करूंक जाय त्या देखून माग्या त्या पवित्र आमचे देवोन येऊ दे पवित्रत्व आमकां सोलोन वर सांगाता म्हणून येऊ तर 3 फावटी घट्ट तळ्यान रिपीट करूया Isaiah 11:2 सर्वेश्वर स्वात्म ताचेर येवन रावतलो जणवायाचो आनी समसनेचो आत्मो बुद्धीचो आनी पदवेचो आत्मो सर्वेश्वराच्या शाणेपणाचो आनी विरांतीचो आत्मो Isaiah 11:2 सर्वेश्वर स्वात्म ताचेर येवन रावतलो जणवायाचो आनी समसनेचो आत्मो बुद्धीचो आनी पदवेचो आत्मो सर्वेश्वराच्या शाणेपणाचो आनी विरांतीचो आत्मो Isaiah 11:2 सर्वेश्वर स्वात्म ताचेर येवन रावतलो जणवायाचो आनी समसनेचो आत्मो बुद्धीचो आनी पदवेचो आत्मो सर्वेश्वराच्या शाणेपणाचो आनी विरांतीचो स्वराच्या शाणेपणाचो नमान मरिये कृपेन बरले समुद्र सुवास स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू माग्या विशेष सरान कितली जाणां विंगड तराचे जावंक पुरो ऑफिसांत काम करच्याकडे दग दिते आसा विशेष सरान माग्या एकलो भाऊ सुमार 2.5 वर्सां ताची विजाची केस चलोवन आसा एम्प्लॉयरान एका वयर एक ताका सामटो घालून केस केल्या विशेष समर्पण जाता सगळे कुटुंब समाजाच्या समर्पण दिवन माग्या एक भयण काम करच्याकडे सुमार तेंपात हांव तिका हरास करता आसा ताचो सुपरवायझर ताचो इन्चार्ज हरास करता आसा मस्तूच फसले त्या भयणीन आतां सोसूंक जायना तितले हरास करता आसा विशेष तरान समर्पण दिवन मागया त्या व्यक्तीक आनी तेजे परी कितलेशे जण आज कोणाकी हरास करता आसा विशेष तरान समर्पण दिवन मागया समी तांकां बदलून दी परिवर्तन करून दे एक बहीण काजर जाल्ल्याकडे आज तिका मस्त टॉर्चर करता पैशा खातीर टॉर्चर करनासा सगळे कुटुंब गोवाचे कुटुंब असो टॉर्चर करनासा विशेष तरान माग्या समी त्या गोवाच्या कुटुंबाक स्पर्श करू दी तो देव तांच्या भोंवतणी
ताच्या दुतांक धाडून दी, तांकां सोडूंक जशें आजारियाक धाडलें देवान तोबीत आनी साराक सोडूंक तांकां लग्नाच्या बेसांत एकवटावंक तांकां घरा सोबीतायेन तोबियास लागीं फाटी हाडूंक तोबियासाचे दोळे बरे करूंक समेत त्या जशें त्या दुताक देवान धाडलें तसो देव आज तांकां धाडूं दी. आज तो देव ताच्या दुतांक धाडून कितले तांचे विरोध रावल्या तांकां हर एकल्यान बदलून तांकां हर एकल्यान स्पर्श करून देऊन मागया. विशेषण कितलेच ना भयणी विंगड जाग्यार घर काम करतात, विशेषण तांकां फिजिकल टॉर्चर, फिजिकल जावं पुरो तांकां वायट तांचेर दोळे दवरता. विशेषण सोम्याच्या तांकां समर्पण दिवन मागया ह्या घडये. विशेषण कितले जाणां फोट केस घालून जैलान गेला, ह्या फोट केस चलून आसा. विशेषण नीत जावं पुरो जे कितें प्रूफ आसा ते सगळे जे ताजे सांगता कितें फोट प्रूफ उपजोवन ते सत म्हणून दाखयतात. विशेषण तांकां सोम्याच्या तान भेटून दिवन सांगता म्हणून हे उतर 3 फावटी घट्ट तळ्यान रिपीट करया. Psalm 146:7 धर्द भक्ताल्यांक तो नीत करून दिता, भुकेल्यांक जेवंक दिता, सर्वेस्पर सुटका दिता. Psalm 146:7 दर्द भक्ताल्यांक तो नीत करून दिता, भुकेल्यांक जेवंक दिता, सर्वेस्पर सुटका दिता. Psalm 146:7 दर्द भक्ताल्यांक तो नीत करून दिता, भुकेल्यांक जेवंक दिता, सर्वेस्पर सुटका दिता. Psalm 146:7 दर्द भक्ताल्यांक तो नीत करून दिता, जेवंक दिता, सर्वेस्पर सुटका दिता. मान मरिये कृपेन भरले सुमती सुवासा स्त्री आमित तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. कितले जण कामाच्या समस्याने असतात, हर एकल्या कामाच्या समस्या. कितले जण काम नसताना असतात, इंटरव्ह्यू या दिवसांनी दिला, इंटरव्ह्यू कितल्या जणांक या दिवसांनी इंटरव्ह्यू शेड्यूल केला. विशेष त्यावर एकल्या सोम्याच्या हातान समर्पण देऊन विशेष येऊ तर परत 1 फावटी 3 फावटी रिपीट करूया. Psalm 146:7 भक्ताल्यांक तो नीत करून दिता, जेवंक दिता, सर्वेस्पर सुटका दिता. Psalm 146:7 भक्ताल्यांक तो नीत करून दिता, भुकेल्यांक जेवंक दिता, सर्वेस्पर सुटका दिता. Psalm 146:7 दर्द भक्ताल्यांक तो नीत करून दिता, भुकेल्यांक जेवंक दिता, सर्वेस्पर सुटका दिता. मान मरिये कृपेन भरले सुमती सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. देवाचे खातीर विनंती परत 1 फावटी समर्पण देऊन मागया. कितले जणांच्या जाग्याच्या समस्या असतात, हर एक जाग्याच्या समस्ये कितेंय रेकॉर्ड समानाक जागो नावार जावना जाग्यार कॉन्फ्लिक्ट चलून आसा, हर एक सोम्याच्या तान समर्पण दिवन येऊ तर परत 1 फावटी 3 फावटी घट्ट तळ्यान रिपीट करया. Psalm 146:7 दर्द भक्ताल्यांक तो नीत करून दिता, भुकेल्यांक जेवंक दिता, सर्वेस्पर सुटका दिता. Psalm 146:7 दर्द भक्ताल्यांक तो नीत करून दिता, भुकेल्यांक जेवंक दिता, सर्वेस्पर सुटका दिता. Psalm 146:7 दर्द भक्ताल्यांक तो नीत करून दिता, भुकेल्यांक जेवंक दिता, सर्वेस्पर सुटका दिता. मान मरिये कृपेन भरले सुमती सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. मागया विशेष कितले जणां दुपळी धाकटी आसात, रातीक न्हिदोंक समेत तांकां सुवात ना, जेवंक गत ना, 2 वेळेचे जेवणाक समेत कष्ट आसात. विशेष सोम्याच्या हातान समर्पण दिवन मागया सोम्या तांची काकूळट कर म्हणून मागया. विशेष कितले जणां जावं पुरो जेवण आसतना कितले दीस जाले खाली उदक पिवन दीस काडचे कितले जाणां आसात. जावं पुरो कुटुंबान मस्त तंगी जाल्या, कुटुंबांत कोणी पिडेस्त आसात, तांकां
आत्ताच समेत पैसे ना सांग पुरो विशेष तांकां समर्पण दिवन सांगा त्या म्हणून येऊ तर 3 पटी रिपीट करूया. Psalm 146:7 दर्द भक्तल्याम तो नीत करून दिता, आपल्याम जिवंक दिता, सर्वेस्पर सुखा दिता. Psalm 146:7 दर्द भक्तल्याम तो नीत करून दिता, भुकेल्याम जिवंक दिता, सर्वेस्पर सुखा दिता. Psalm 146:7 दर्द भक्तल्याम तो नीत करून दिता, भुकेल्याम जिवंक दिता, सर्वेस्पर सुखा दिता. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. समर्पण दिव्या विशेष हरिय कपडे सांग यावेळेला कितले जण पिढे सांग तुमच्या काही काही पिढा आसा त्या पिढा असलेल्या जाग्यार हात दवरा. उजवो दावा हात थंयसर दवरा, उजवो हात वयर बारा. विशेष मागया तुम्ही तुमकां स्पर्श करू दे. कितले जण विंगड विंगड पिढ्या क्वेश्चन आसात, कॅन्सर पिढा आसा, कितले जण आयसीयूंत आसात, कितले जण मरणाच्या तटीर आसात, कितले जणांच्या कुडीन थंयसर ट्यूब घाल्यात, कितले जणांक आंग पांग दुख, पीसीओडी प्रॉब्लेम, लिव्हराचे प्रॉब्लेम, किडनीचे प्रॉब्लेम, ब्लड क्लॉट जाला, अलर्जी, सगळे सोम्याच्या तान समर्पण दिवन मागया. कितले जणांक केस सडचे आसात, कितले जणांक नीट पडना, एक तरेच्या पिढ्या सोम्याच्या तान समर्पण दिवन सांगा त्या म्हणून येऊ तर 3 पटी घट्ट ताला रिपीट करूया. Psalm 32 सर्वेस्परा मुझे देवा हांवें तुका उलो मारलो आनी तुवें म्हाका बरो केलें. Psalm 32 सर्वेस्परा मुझे देवा हांवें तुका उलो मारलो आनी तुवें म्हाका बरो केलें. 32 सर्वेस्परा मुझे देवा हांवें तुका उलो मारलो आनी तुवें म्हाका बरो केलें. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. परत एक पटी समर्पण दिव्या विशेष कितले जणांची या दिसांनी सर्जरी आसा, कितले जाणां बायोप्सी रिपोर्ट या ब्लड रिपोर्ट ट्रॅक करून आसात. विशेष समर्पण दिव्या कितले जणांचे रिपोर्ट आयला या दिसांनी तांचो ब्लड रिपोर्ट या खंयचो रिपोर्ट आयला आणि तांकां कळयला तांची खंयची पिडा आसा. सोम्याच्या तान भेटून दिव्या जेजू कसा जालें कितेंच ना, जेजू कसा जालें कितेंच ना. आज विशेष माग्या सुम्या काकुळट कर, सुम्या काकुळट कर तांची, सुम्या काकुळट कर तांची. विशेष माग्या सुमी तांकां स्पर्श करून दे, सुमी तांकां स्पर्श करून दे, सुमी तांकां बरें करून दे, सुमी तांकां बरें करून दे. माग्या विशेष देवाचे उतर म्हणटा, देवाचे उतर म्हणटा बारूक 4:29 कित्याक ताणे तुमचेर विघ्ना धाडल्यान तो तुमचे तारण करतलो. ताणे तुमचेर विघ्ना धाडल्यान तो तुमचे तारण करतलो आणि तो तुमकां ससनाचो संतोष दितलो, ससनाचो संतोष दितलो. विशेष माग्या ससनाचो संतोष दितले. आता सोम्याच्या हातान समर्पण दे. परत एक पटी येवता 3 पटी घट्ट ताला रिपीट करूया. Psalm 30:2 सर्वेस्परा मुझे देवा हांवें तुका उलो मारलो आनी तुवें म्हाका बरो केलें. Psalm 30:2 सर्वेस्परा मुझे देवा हांवें तुका उलो मारलो आनी तुवें म्हाका बरो केलें. Psalm 30:2 सर्वेस्परा मुझे देवा हांवें तुका उलो मारलो तुवें म्हाका बरो केलोय. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. विशेष माग्या या आकड्याच्या कणा जाता जाल्यार आमी दिंबेर पड्या एकल्याच आमचे जीव सुम्याच्या समर्पण दिव्या. कितले जाण विंगड पिटिशन आमकां धाडल्यांत या व्हॉट्सअपार या झूमाचेर कितले जाण मागून आसात. विशेष सोम्याच्या हातान समर्पण दिव्या हर एकल्याचे पिटिशना माग्या फियोना अल्फोन्सो विशेष तिका समर्पण दिवचे. दुवेक सोम्याच्या समर्पण दिव्या. वेनिटा फर्नांडीस विशेष सोम्याच्या तान भेटून दिव्या. परगावान तिका बरें काम मेळचें पसत माग्या इंटरव्यूक वेट करना आसा. विशेष सोमी तुजी वाट उक्ती करून दी, उक्ती करून जुलियन मास्करेनस विशेष तुझे हर एक गरजो सोम्याच्या तान भेटून दिव्या.
रीमा रेशमा या बणी विषयी तर समर्पण देवा. डायबिटीस सुटका मेळच्या बसवतो आणि ते एक बरे भुरग्यांचे देणे देव तुका लाभो दी कितल्या भुरग्यांच्या देण्यापासून मागून असतात विषय समित तांकां स्पर्श करून तांचो गर्भ फळाबरीत करून दी. लेन्नी वेगस विशेष समर्पण देवया. लाविटा आणि जाविटा विशेष बरे प्रपोजल मेळचे बसवतो माग्या समर्पण देऊन. फ्लाविया मिनीस कोणाक पैसे दिले आणि फाटी देऊन विशेष फाटी मेळचे बसवतो मागे विशेष जुलियट डिसोजा मागे विशेष विनिशा म्हणल्या बहिणीक बरे काम मेळचे बसवतो माग्या समेत समर्पण देऊन. मागे विशेषतः मेल्सी रॉड्रिगस परगावांत काम मेळचे बसत मागून असा विशेष समर्पण देऊन माग्या समर्पण देऊन मागे विशेष असेन्सा डायस विशेष सुमेशता भेटून देऊया. जोसलिन म्हणल्या बहिणीक विशेष त्याने परगावांत कामाक अप्लाय केला जे सगळे काम उक्ते जावचे पासून सगळे डॉक्युमेंट्स जे कितें सबमिट केला सगळे आशीर्वाद जावचे पासून. लीला रॉड्रिगस विशेष सुमेशता समर्पण देऊया. जॉन डिसोजा रोसी डिसोजा विशेष त्याचे दोळ्याचे विजन सुमा तिका गुण जावचे पासून दोळे तुम्ही हात लावून दी जेजूच्या नावान माग्या विशेष अनालिजा म्हणल्या बहिणी तुम्ही बरे काम मेळचे पासून. साजिता म्हणल्या बहिणी विशेष ताचे कुटुंब सुमेच्या समर्पण देऊया. माग्या लेना रॉड्रिगसच्या गोवाक विशेष भुरग्यां विशेष सुमेच्या शांती समाधान भलायकी तांच्या जिवितान देवून येऊन दी. सुसन रॉड्रिगस विशेष सुमेच्या समर्पण देऊन माग्या सगळे तांचे गरज सीव म्हणल्या बाबाक अकाडेमिकांत सोम्याच्या आशीर्वाद मेळच्या पासून माग्या. करीना म्हणल्या बणी समाजाचं समर्पण त्याच्या कुटुंबाच्या त्याच्या फुडाराचे आशीर्वाद देवण्याचे पासून. सामीर म्हणलो भाव विशेष समाजाचं समर्पण देऊया. सोम्याचो पवित्र आत्मो ताका स्पर्श करून दी ताचे जीन बदलून दी. एजेकिएल 36:27 तसो पवित्र आत्मो ताका स्पर्श करून दी मागे विशेष माग्या विशेष या झूमाचेर कितल्याने आमकां पिटिशन घालान समाजांत भेटून देऊया. लिरिना म्हणल्या बहिणीचे सगळ्यो खर्चो समाजांत समर्पण देऊया. लीना कॉर्डा विशेष समाजांत भेटून देऊया. मागे विशेष रॉकी म्हणलो भाव विशेष ताका सर्जरी जाली आणि 2-3 दिसांनी ताचे डिस्चार्ज असा विशेष समर्पण देऊया. कंप्लीट रिकवरी जाऊन दी या कुटुंबाचेर सोम्याची आशीर्वाद देवून येऊन दी. भाग्या विशेष सोम्याच्या आणि मोगान ती बरोवन दी इच्छर कॉल्सा त्या पिक्चर विशेष पवित्र आत्मा लीड करून दी भाग्या विशेष त्याच्या फुडाराचेर ताच्या आशीर्वाद देवून येऊन दी. प्रतिष्ठा म्हणल्या बळीची जॉब जावचे पासून आणि सिव्हिल आयडी एकीच्या वेगळी मेळचे पासून माग्या. तसेच समाज समर्पण माग्या. हिल्डा विश्वास लाविटा विश्वासाक बरे प्रपोजल मेळचे पासून. लाविटाक भुरग्याचे देणे मेळचे पासून आणि खाम मेळचे पासून. लीना मेल्विन शरल सोनल विशेष समर्पण प्रतिष्ठा म्हणल्या बहिणी भुरग्याच्या देण्यापासून माग्या समर्पण दिन माग्या. विशेष अंजलिन रेगो संदीप संतोष विशेष त्याच्या नातवाक समाजात समर्पण देऊया. तुम्ही त्याला स्पर्श करून दे. डेरेल आणि त्याचे कुटुंब समाजात भेटून देऊया. मागे विशेष एरिक फर्नांडिस इवेट डेन्झेल फ्लोरिन रेगो जेरी हेनरी मार्गरेट वेस्टन मिल्बर्न मेरी एंडी जेन अनोरा बेनेडिक्टा जेनिसिया जिसेल सिंड्रेला जेम्स जॉयस माइकल जूलियट स्टेफानी जेसन स्टीफन ज्योती नेल्सन विशेष या जोड्याक भुरग्यांच्या देण्यापासून मागून असं विशेष तुम्ही तांकां स्पर्श करून दी. लीना कॉर्डा लीना डिसोजा लीना वाज लिडविन वॅलेरियन सोनल ऑर्डलिन नॅन्सी लोबो प्रिया अनिल अग्नेलो रीटा
शारोन, सिरिल, कॅसी, सोनिया, सिरिल लोबो, तारा, विडा, किशोर, कॅल्विन, कॅटलिन, वृंदा, रॉकी, रेनविक, रीना, अरुण, टेरेसा, कॅश्मीर, ट्रॅव्हल या हर एकल्याच्या सोम्याची आशीर्वाद देवोन येऊ दे आजच्या दिवसात त्या सोम्याची महिमा हर एक पळून खाऊ जाऊन दे. मेरी अरांना विशेष सोम्याच्या समर्पण चेपुताक डिक्सनाक विशेष समर्पण हर एक वाईट बेट सुखा मिळचे बसत आन्सर मुळे बाबा सोम्याच्या समर्पण देऊया. ताजे पियार अप्लाय केला विशेष वेगळीच्या वेगळी पियाराचे ऍप्लिकेशन अप्रूव्ह जाऊनच्या बसत मग या आणि एक गरजो समजायचं समर्पण देऊ सांगता मिळून येऊ तर 3 पटी गट्ट तल्यान रिपीट करूया. मलाकी 3:11 तुमच्या हिता खातीर हांव किड्यान तुमच्या पिकाचो नाच करून दिवसना आणि तुमचे दाखामुळे फळ दिनासा रावचे नात म्हणून सर्वेस्वर. मलाकी 3:11 तुमच्या हिता खातीर हांव किड्यान तुमच्या पिकाचो नाच करून दिवसना आणि तुमच्या दाखामुळे फळ दिनासा रावचे नात म्हणून दाळबरान सर्वेस्वर. मलाकी 3:11 तुमच्या हिता खातीर हांव किड्यान तुमच्या पिकाचो नाच करून दिवसना तुमचे दाखामुळे फळ दिनासा रावचे नमान मरिये कृपेन भरले समज स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. दोन्ही हातांचे वैर बाऱ्या दोळ्यांच्या दब्या फलांची मागण्या समोर विशेष समयाच्या भेटवून देव्या सौत हप्तो जेरिको मागणी असो फायनान्शियल प्रॉब्लेम मग तेसना कितले जण फायनान्शियल प्रॉब्लेम कष्ट नसतात समय तांचे आशीर्वाद घालून दे तांच्या जिवितांत वाटूक ते जाऊ दे. हर एक ब्लॉक्स जेजूच्या नावान तुटून पडून देत म्हणून भाग्या विशेष पवित्रत्म्यान बरो दे. आमच्या जिवितांत कितले जण येतात आजच्या दिवसांत आम्ही बाहेर वेतना आम्ही कितल्या जणांक संपर्क करता आम्ही त्यांच्या लागी उलयतना आम्ही त्यांच्या जिवितांत किती ऍक्टिव्हिटीज जाताना पवित्रत्म स्पर्श करू दे. याकडे विशेष कोणाक एका व्यक्तीक राईट नी पेन कंप्लीटली याकडे गुण करते विशेष कोणाक ते नी पेन असा क्लेम करा दोन्ही हात बांध मागे घट्ट जरा स्तुती करूया. हालेलुया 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 शरा बरा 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 दे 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 बरा हालेलुया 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 रिया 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 बापा तुझ्या भुरग्यांची तू थाप करताय तू त्यांचं मोग करताय त्या देखून तुझ्या भुरग्यांक हर एक दिवसा संगत हाडताय देवा तुझा विशेष देवा या हर एक तुझ्या भुरग्यांक समर्पित आज तुझी महिमा पळून फावो कर. आज तुझे कृपा त्यांच्या जीवितात अर्बग जाऊ दे. आज त्यांच्या जीवितात जे किती मागून असतात जे किती करून घेतात जे किती काम ते हातान घेतात हर एकाचे आशीर्वाद घाल. तुझं दूत तांका वेडो घाल तांका हर एक वाईट विघ्न अनावरता राखून सांभाळून दे. हर एक जे किती कोण त्यांच्या कुटुंबात वाईट करून घेतात जाऊन पुरो कोणी वाईट करून येऊन केल्या जाऊन पुरो तुझं दूत ते सगळे आडाव दे राखून दे चलन करून दे फालांचे दिवस तुका साक्षीदार जाऊन भाऊ करू दे. आमेन आमेन आमेन. नमान मरिये कृपेन भरले सगळे तुझे सवय असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या प्रेज द लॉर्ड. येस विशेष सरान आज संजय इंटरसेसरी मागण्या असा 7:30 तावन 8:30 वरां कुवेटचो टाइम इंडियाचो टाइम 10 तावन 11 वरां तुम्ही सगळी जॉईन जाया हेरांक तुम्ही सांगा. तशेंच फाल्यां सकाळी फाल्यां सांजेर जेरिको मागण्याचो चवथो ब्रेस्तार इगर्जेन होली फॅमिली हॉलांत फायनान्शियल प्रॉब्लेम विशेष मागतले हांव देखून कितले जाणां तुमकां कळीत आसा फायनान्शियल प्रॉब्लेम आसात रिणार आसात या खंयची प्रॉब्लेम आसा विशेष तांकां समर्पण विशेष फायनान्शियल प्रॉब्लेम आसत विशेष मागतल्या. तशेंच विशेष हर एक पिडे आसता बसत मागतले आमी ता देखून कोणी पिडे आसा तांकां सांगा आपण हाडा पिडे सांग आपण हाडा विशेष पिडे आसता बसत ह्या संबंदीत आमी मागतल्या. तशेंच काम नासल्या बसती परत आम्ही मागतल्या तुम्ही सगळ्यांक आपण हाडा हेरांक तुम्ही सांगा. तशेंच विशेष तरान
फाल्यां परवा शुक्रारा सक्रमाताचें आराधन आसतलें. तुम्ही सगळी जॉईन जाया. आमच्या हर एक दिसाच्या मागणी ह्याच टायमार आसा. तुम्ही हेरांक कळीत करा. युट्यूबाचेर कितले जाण हे मागणी तुम्ही पळोवन आसात त्या घडये. तुम्ही आमचे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून जाल्यार सबस्क्राईब करा आणि हे मागणी सगळो दीस तुम्ही पळयत हेरांक तुम्ही शेअर करा. ते तुमकां हर एकले आयचो दीस आशिर्वादांनी बेसावांनी आणि कृपेन भरो दी. आमेन. प्रेज द लॉर्ड. गॉड ब्लेस यू. God bless you. Thank you, brother. Praise the Lord. Praise the Lord. Thank you, brother. Praise